एक काठा में के किलो होथे? एक काठा में वही करीबन 12 से 15। किलो? हाँ। कम पढ़ा है। बता ना। वही। वैलेंटाइन डे कब होथे? वो बुधवार है, बृहस्पति के हो सकता है। बुधवार, बृहस्पति के। कइसे अतिकन में बिकट मजा आइस नी? त सोचो आगे कतेक मजा आही। त वीडियो में पूरा बने रहो, पूरा जरूर देखू। जय जोहार। एक काठा में के किलो होथे? एक काठा में 3-4 किलो रहत होही। हैं? 3-4 किलो। के किलो? 5 किलो। अभी 3-4 किलो के है। एक काठा में के किलो होथे? 4 किलो। 4 किलो? हाँ। कोन बताइस? सियान मन नापथे तेला देखे हँव भाई। अइसे? कब देखे? 3-4 महीना हो गए। ओकर ले पहिली नइ देखे रहे? अउ देख डरे रहेंव। एक काठा में के किलो होथे? मोर डाहर देख के होथे नहीं। एक काठा में 3 किलो। कोन बताइस? कोन बताही? ते के बार ले नापे हस? के बार ले नापबे, दू तीन बार ले नापे हँव। बस, जिंदगी भर में दू तीन बार नापे हस? अउ कतेक नाप डरबे? त काबर नापत रहे हो बाद में? नो, नो, नो। अरे बैठबे तब तो, बैठबे तब तो। अरे बैठ ना, बैठ ना, बैठ ना। एक पैली में के किलो होथे? 1 किलो। हैं? काला कहिथे पैली में? एक पैली में के किलो होथे? एक पैली में 1 किलो। 1 किलो। एक पैली में के किलो होथे? 1 किलो। हैं? 1 किलो। ओ, हे झुमत माछी हटा। मैं नहीं जानों भाई। बता ना भाई। 1 किलो तो रहिथे गा। हैं? 1 किलो। 1 किलो। अउ एक पैली में के किलो होथे? एक पैली में 1 किलो। 1 किलो? हाँ। नापे हस एकाध बार पैली में? अब जो चना वना चोरा, हाँ। एक पैली का 1 किलो है दुकान में। अइसे का? हाँ। अपने चोरा कि दूसर ले चोरा? अपने का। अच्छा, घर ले? हाँ। अच्छा। एक पैली में के किलो होथे? एक पैली 1 किलो। 1 किलो एक पैली के? हाँ। ज्यादा नहीं होय? 800 से 900 ग्राम निकलही। अइसे एकदम मतलब करारी नापबे त? हाँ, करारी नापबे त। ओकर ज्यादा नहीं निकले? हाँ, हाँ। अच्छा, 1 रुपया में के आना होथे? 60। 60 आना? कतका पढ़े भाई? बता ना। 1 रुपया में के आना होथे? 1 रुपया में के आना? 1 रुपया में के आना होथे? 1 रुपया में? के आना होथे? आधा। आधा? मार दी तो चला। आधा? हो गे भाई, हो गे का? अउ 1 रुपया में के आना होथे? 4 आना। 1 रुपया में 4 आना होथे? हाँ। 1 आना मतलब? 25 पैसा। 20 पैसा? रुपया में के आना? 4 आना। हैं? 4 आना। अच्छा, वो 1 आना मतलब? 1 आना मतलब 25 पैसा। 25 पैसा, हाँ। अस्त्र काला कहिथो, शस्त्र काला कहिथो? अस्त्र जो दूसरा ला वार करथे, ओला वस्त्र कहिथे। अरे वस्त्र नहीं भाई, अस्त्र, शस्त्र। पता नहीं है। वस्त्र तेला कहिथे, वस्त्र का, अस्त्र शस्त्र। मालूम नहीं है। पता नहीं यार। अस्त्र काला कहिथे, शस्त्र काला कहिथे? अस्त्र कपड़ा कहिथे। अरे यार। अरे भाई, वो वस्त्र कहिथे, वो वस्त्र कहिथे। अस्त्र शस्त्र का भांचा? हम अस्त्र मा लगथे, शस्त्र मा लगथे। भांचा बताई। अस्त्र शस्त्र रामायण देखे? नहीं देखे। महाभारत देखे? नहीं देखों गा मैं। का देखे? फ्री फायर? हाँ। हाँ? काला कहिथे अस्त्र शस्त्र? अस्त्र लोहा वाला किसे कहा? नहीं, फिर भी अपन शब्द में बता ना, काला कहिथे अस्त्र शस्त्र? लोहा वाला। अस्त्र काला कहिथे? अस्त्र लकड़ी बोलथे का? अउ शस्त्र? लोहा ला। अउ वस्त्र? वस्त्र शरीर ला। ए, कपड़ा, कपड़ा ला। पहिने हस ते वस्त्र है, हाँ, हाँ। ठीक है, है ना? हाँ। अच्छा, हाँ, अस्त्र अउ शस्त्र काला कहिथे? अस्त्र अउ शस्त्र, लकड़ी, लोहा, ये मतलब कहिथे का? का कहिथे? शस्त्र मतलब ये हो गए थे। काहे? वो लोहा जो है, तलवार के। हाँ, ऐसे भोंगे वाला। अउ वस्त्र मतलब? लकड़ी का थे। लकड़ी के? हाँ। अउ वस्त्र मतलब? वस्त्र मतलब पहिने तेन वस्त्र है। ऐसे का? अच्छा, बुधारू बता दी। पोलखर वाले अस्त्र। ये भाई चल देखे कैसे कैसे भाव। 1 कोस में के किलोमीटर होथे? 1 कोस 1 किलोमीटर। ना, गलत उत्तर है। 1 कोस में कै किलोमीटर होता है? एक कोस में के किलोमीटर होथे? एक कोस में के किलोमीटर होथे? एक कोस में एको किलोमीटर नहीं होना का, कहाँ? ऐसे का? कौन बताइए? हैं? कौन बता? भाई, एक कोस में बिकट अकन होथे। एक कोस में के किलोमीटर होथे? वो करीब 8 से 10 किलोमीटर होत होही। होत होही मत कहना, एकदम बताना कि 8-10 किलोमीटर। 8 से 10 किलोमीटर होथे एक कोस में। एक कोस है। अच्छा, कौन बता रही तोला गा? अब सियान मन बताथे, पुराना है। सियान मन के धरे हस मतलब? हाँ, ओकरे ल धरे। है ना? हाँ, ठीक। धरना चाहिए सियान मन के ला। हाँ। सियान मन के बात ला धरबे तभे आगे, मतलब अच्छा अच्छा बात ला जानबे, है नी? जाने ल मिलथे, है ना? के ठन लासी खाटे हस? पाँच। पाँच ठन खाटे? हाँ। चल बता तो भांटो ला। हाँ, बता दे। नहीं दादा। हाँ। मैं यार। हाँ। सारा कोलवा। रुक, भांचा, भांचा। वैलेंटाइन डे कब होथे? वो बुधवार है, बृहस्पति को होता। बुधवार बृहस्पति के। देखो संगवारी हो, तोर के साल चलत भैया? मोला 35-36। 35-36 साल। खैर, एकर जमाना में वैलेंटाइन डे, वैलेंटाइन डे रहिसे, लेकिन एक नंबर, मतलब, आंसर करिसे, दिल बाग बाग हो गए। ये बुधवार बृहस्पति होथे ना, बहुत बढ़िया। वैसे भी वैलेंटाइन डे मनाना नहीं चाहिए हमर मन के कल्चर में। बाकी जो बतइस भैया, एक नंबर उत्तर बतइस हे। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। त संगवारी हो, त एकर उत्तर सुन लो। एक काठा में होथे लगभग 4 किलो, अउ एक पैली में होथे लगभग 1 किलो, ऐसे माने गे हे। अस्त्र ओला किथे जो हवा में चलाथन। हवा में कौन सा चलाथन? धनुष बाण ला हवा में चलाथन, वो हरे अस्त्र। अउ शस्त्र सिंपल हो गे, तलवार, गदा। 1 रुपया, 1 रुपया यानी कि 16 आना, काबर कि 50 पैसा यानी कि 8 आना होथे। अउ एक कोस में होथे 3.5 से 4 किलोमीटर। त संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगिस? बढ़िया लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। राम राम, जय जोहार।